कोट खां रिपोर्ट करे रहियो आहे अब्दुल ख़ालिक चाचड़ बख्शापुर लॻे हफ़्तो अॻु हथियारबंदनि तां अगवा थी वियल सैंदड़ बिरादरीअ जो नौजवान मेहराब सैंदड़ो खे कश्मीर पुलिस पारां कचे मां ऑपरेशन ज़रिए बाज़ियाब करण जी दावा ज़रियनि मूजिबि मुगवी भुंग भरे आज़ाद थियो आहे। मुगवे जे बादियाबे ते मुगवे जे घर में जश्न जहिड़ो माहौल बणियल आहे। तफ़सील मूजिबि बख्शापुर लॻे गबलू थाणे जे हद में हफ़्तो अॻु कार ड्राइवर मेहराब सैंदड़ो खे हथियारबंद हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे कचे तरफ़ खणी विया फरार थी विया हुआ। कश्मीर ज़िले जी पुलिस मुखिया जी बासियाबी लाइ मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस गबलू थाणे जे हद कचे वारे इलाइक़े में सर्च ऑपरेशन कयो वियो। ऑपरेशन दौरान हफ़्तो अॻु अगवा कयल मुगवी मेहराब सैंदड़ो खे बाज़ियाब कराए वरितो आहे, जॾहिं त हथियारबंद पुलिस जो घेरो टोड़ण में कामयाब थी विया ऐं फरार थी विया। कश्मीर पुलिस मूजिबि त खुफ़िया इतला मिलियो त मुगवीअ खे ॿिए हंधि मुंतक़िल कयो पियो वञे ऐं एसएसपी कश्मीर जे हुकुम ते सर्च ऑपरेशन कयो वियो। ऑपरेशन दौरान हथियारबंदनि मुगवीअ खे छॾे फरार थी विया आहिनि। जल्द ॿिनि मुगवियुनि जे बाज़ियाब कराए वेंदो। होॾां ज़रियनि मूजिबि त मुगवी कार ड्राइवर मेहराब सैंदड़ो भुंग भरे आज़ाद थी आयो आहे। को बि मुक़ाबिलो न थियो आहे। मुगवी बाज़ियाब थियण ते घर में जश्न जहिड़ो माहौल पैदा थी वियो आहे।